टाबर भी ठाणा था, यो बाद में ठांगी। माए। हाँ। मैं मेरे ताई और कै भी देख आया, अड़ै तो आई ए थी सवेरे, सारा दिन घेर में ही रह के। तो काम तो करना ही पड़ेगा। वो चाबी दे दे एक बार, मन्नै 2 एक हजार रुपये चाहिए अलमारी की। क्यां तै? मैं और मेरे दोस्त बाहर जावां घूमण। अरे, इतने नोट कित तै आवैं? तन्नै बार बार में चाहिए पीसे, क्यों? और कित तै लेके आऊंगी मैं? तन्नै बेरा है ना माँ, कित तै आण लाग रहे हैं, तो क्या कमी है क्याहें की? दिन दिहाड़ी क्यों नू करया रहे? मैं तेरे ना मारूंगी। वो तो थोड़ा सहारा लगा दे या छोरी, आदतां नै सुधार ले, नू काम थोड़ी चलेगा, कमा ले। कमाण खातर है वा। बताऊं के, तेरा भी तो ब्याह करना है, हैं? नू ए हो जाएगा। 1500 ले लिए, 500 पड़े रहण दिए। के? 3500 ले लूं? ठीक है माँ। बताऊं के? 1500 ही लिए, फोड़ दूंगी तन्नै। काम तो किमे ढूंढता नहीं, बेकार सा। मजदूरां नै भी खून पी लिया। के टाइम हो रहा है, बेरा ना आवैंगे कि नहीं आवैं, समझ में नहीं आ रही कोई बात। बाबू। हाँ भाई। दुखी हो रहा है बुढ़ापा में, आराम कर ले ना। अरे आराम के कर लूँ भाई, मैं नू सोचूं था, वो कबाड़ सा इकट्ठा कर दूँ, वो मजदूर आए कोनी। क्यों? क्यों के होसी? सौ जगह हाथ राखें भाई ये, our new कहते ताऊ जरूर आ लेंगे हम सवेरे उठते ही। पहले पैसे दे दिए होंगे। हाँ, ये तो बीमारी है भाई। हाँ, तो बस बीमारी उनका थोड़ी, फिर तेरा बाबू क्या कर रहा था एडवांस? अरे नू बोला, मेरी माँ बीमार सै ताऊ, हमनै पीसे चाहिए, मन्नै 10,000 रुपये ठा के दे दिए भाई कल। हाँ, बस ठीक है। ये उनके पूरे नहीं हो लेंगे ना, वो इतना आवे ही कोनी। ये वापे करना पड़ेगा। प्रिया नै कह दे और थोड़ी झाड़ू मार देना। अरे नू ए तो कहूँ था मैं, मैं इन्हें ऊपर नै करके एक बार प्रिया साफ साफ कर देगी भाई, इन्हें भी टूटा फूटा पड़ा सारा। तो मन्नै बता दे, मैं लियाऊँ चौक पर तै मजदूर एक दो पकड़ के ना। अरे उन तै कह राखी थी, मैं आ जाएंगे, इसे बालक कोनी यार। लेकिन ये बेरा पाटा भाई। बेरा सै ना, कोन्या काम करके दे। अरे थोड़े झाड़ू मार दे तो ठीक हो जा, थोड़ा प्रिया नै कह दियो, मैं कह दूँ चलो। और कह दी तू एक बार, और तेरा भी भाई वो जा क्या हुआ, बाजार में जाया के? हाँ। तो मेरा तमाखू सा मंड रहा भाई, ले आइए जरूर। बस चल, इतनी बार नाट लिया, रहने दे तमाखू, तमाखू फेर ले तमाखू ले, बीड़ी पीओ, हुक्का भी दोनों। अरे बीड़ी तो मजबूरी में पीऊँ भाई मैं, के करूँ तो और? तमाखू सा मंड रहा यार, उसका तमाखू मेरा पसंद है और किसे ऐसा है कोनी। नुकसान करा, नुकसान करा। नुकसान तो होने लग रहा है भाई सारा ही। ये देख, क्या हालत हो रही थी, चोखा ही ठीक करवा दिया। हालत क्या हो रही थी? जब कहूँ था, जब तो मानी कोनी, बारिश आई तो सारा पाणी नुक्का में भर गया ऊपर, पड़नी तो थी यार। भाई क्या करां, पुराना हो गया, 20 साल हो गए बणे नै, तू पैदा होया था जब बनाया था भाई। 100 साल तक कोनी हालै मकान, दाऊ बन जा तो 20 साल में हो लिया। मैं कितनी संभाल रखूं भाई, नू बता। तेरी माँ होए तो अपना आप संभाल रखे, झाड़ू बारी कढ़ी जाए, ऊपर पानी रुक जा बारिश का, मैं क्या करूं? दादी ने थोड़ा हनुमान नान दिया रे, तो झाड़ दिया थोड़ा बहुत रह रहा, फिर भी ऊपर तो पड़ पड़ जा। ना, तेरी दादी तक तो कह रखी मैंने। हाँ, मैं अपने भीतर रहा कर, जाड़ै जाड़ै बाहर रह। रोटी खा ली? ना, रोटी खाऊंगा, वो बनाओ थी प्रिया, तू भी खा ले गरम गरम। आ जाओ। मैं इन्हें ऊपर में संभाल दूं इतने। संभाल ले, तड़का मजदूर रहने दो बाबू आप। ठीक सै, कोई बात ना, मैं संभाल दूं। डाट, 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 डाट। क्या हो गया? पहले उड़ा मार दिया रो, गेट में बड़ा देड़ंगा खिंडा पड़ा उड़ा। पहले भीतर तो कर लूं, यो इतना बड्डा चौक सै, 1 घंटा में सलटनी में आवेगा। अरे तो बाहर में कोई आओगा तो अच्छा लगेगा वो, ये तो पाछे भी हो जा भीतर, किसने देखा है? सबने बेरा है, एक है काम करने वाली, नौकर चाकर कोनी लाग रहे उरे, जो सारे काम एक साथ हो जाएंगे। अरे तो भाई मैं कहूँ सूं, पहले 10 मिनट उड़ा मार दिया झाड़ू, तो पाछा मारे जावा भीतर, कौन देखा है? पहले वे बाठे ठा के गेर दो थाम एक ओड़ ने, फिर झाड़ू मैं मार दूंगी। मैं गेर दूं बाठा क्या? तो इब्बे तो करना है, हो कर दो। अरे मजदूर के करेंगे फिर, वो रुपये दे रखे होते। फिर वे भी गेरण आओगे अलग ती। तो लेके जाएंगे ठा के ट्रेली में। फिर उनती कह दो, पहले आप आला काम कर जा, मैं कर दूंगी बाद में साफ सफाई। ईब झाड़ू मारूंगी, फिर वे बाठे गेर के जाएंगे, फिर दोबारा साफ सफाई करनी पड़ेगी। दो दो बार तुम्मत कोनी होवे। रोज खाना पड़ा है, एक दिन का काम चल जा है, दोबारा फेर लाई जाएगी झाड़ू, अब बिजली पड़ा है। एक बात बताओ, थमने मेरा काम और दिखता कोनी के, घर में कितने काम हो जा हैं? थोड़ा बहुत थम भी काम में हाथ बटवा दिया करो। काम है, अच्छा, ये मैं कमाऊं, बाहर काम करूं। फिर 10 बजे जाओ ड्यूटी पे, तो उससे पहले तो कर सको थोड़ा बहुत काम। अच्छा, पहले तेरा घर का काम करूं, फिर तू 10 बजे उठ लिया कर, मैं झाड़ू पोछा करके रोटी राटी बना के तेरा तैयार रखूंगा। ठीक सै, बाबू ती तो कह दिया करो, छोटा मोटा काम बाबू नहीं करवा दे। क्यों शर्म भाज रही? ये बुढ़ापा में बाबू तो कह दूं, झाड़ू मार लिया। अरे वाह। एक बार या झाड़ू मार लूं, इब्बे चली जाऊंगी, इब्बे कर दूंगी। ये बात पहले कह दे, इतनी देर माथा खाया, अक मार दूंगी। कमेरी। कमेरी तो सूं ए, और के नौकर ला रखे थमने उरे? कमेरी। बेरा ना के समझे जा खुद ने, हीरो मान रहे हैं, दो दो पीसे के आदमी बेइज्जती कर दे। प्रिया कन फोन करूँ। अरे, के बात, गया नहीं तू? ए, कोनी माँ, मेरा दिमाग खराब हो रहा पहले ए। इब क्यां तै हो गया दिमाग खराब? रुक जा, फोन मिलाऊँ मैं एक। ले, बैठ जा तू। हेलो। हेलो। राम राम बेबे। राम राम भाई, के करे? किम्मे कोनी करदा, ठीक है प्रिया? हाँ, ठीक सूं। ए, एक काम था ये। बता, थामनै हमेशा काम ए रह है मेरे तै। तो किसनै कहवां बेबे? अच्छा, काम बोल। ए, मैं ना दोस्तां के बाहर जाऊँ था, तो वो तीन जणे थे पहले ए। मेरे बेटे मन्नै नू बोले, अक जद ना पीसे धोरै हों तो क्यों चढ़ा रहा पद्दी? तो मन्नै बाइक लेणी है, कर दे किमे मदद। अच्छा, अरे मोटरसाइकिल का के करेगा? ये उनने बेइज्जती कर दी, मेरी इज्जत का सवाल है। तू मेरी माँ तै बात करवा। फोन दे रे उरली कानी, फोन दे। बताऊं तन्ने। हेलो। हेलो। हाँ प्रिया, ठीक है बेटी? ठीक सूं माँ, के सुरूर चढ़ रहा है इसका मोटरसाइकिल का? ए, बेरा कोनी, यो तो बहुत ही घणे फालतू के खर्चे करण लग गया। अच्छा। के समझाऊं मैं इसने? अपने दोस्तां की रीस करे, बता, इसने नू कोनी दिखे नै, बाप सिर पर कोनी, खुद कमा ले ना, तेरे भरोसे बैठे रहे है। कोई ना माँ, धमकावे ना, कमाण की उम्र आओगी जब कमावे भी गा, और यो ही कमावेगा, और कौन है? ना ए, नू तो कति बिगड़ जाएगा। ठीक सै, इस तै नू कह दे, इबे इसका जीजा बाहर जा रहा है, वो आ जा घर नै, फिर बात करूंगी। ठीक सै प्रिया, मैं तो नू ए कहूंगी, ना दिया कर इसने। ए माँ, कोई बात ना, कह दिए तू इस तै। ठीक है बेटी। ठीक। और बेटी वो ठीक सै? हाँ, हाँ, सब ठीक सै। ठीक है माँ, काम लाग रही हूँ मैं। अच्छा बेटा। ठीक। के कहा माँ बेबे, दुआओगी बाइक? के कहो थी, नू बोली तेरा जीजा बाहर नै जा रहा है, आया बाद बात करेगी। सही है, मतलब बात करेगी तो बाइक मिल गई। मेरी बात सुन, छोरी की वजह तै अपना घर का खर्चा चालण लाग रहा है, तन्ने बाइक के अड़ा दी? तो कमी थोड़ी है माँ क्यां की। माने कोनी है। तो आपके ना लेक्चर दो रखा कर माँ। अरे ठीक सै, मन्ने ए चिंता सै सारी, तन्ने तो सही कोनी। नू कोनी देखे नै, काल नै तेरा भी ब्याह होगा, फिर किस तरह खर्चा चलेगा? इब तो तान बाज रही है छोरी की वजह तै। 10 बज गए, इब तक नहीं आया मजदूर, कित मर गए बेरा ना। रुपये पहले ले जा हैं, काम करके दे नहीं, रोड़ा रोड़ा खंडा दिया आड़ै घर का। बाबू। हाँ बेटा। झाड़ू काढूंगी रे, खड़ा हो लो उरै ती, फेर नू कहोगा। ठीक सै बेटा, मैं कुलदीप तै कही थी, मैं कह दे प्रिया नै भाई, आड़ै कोई आओ जाओ तो के देखे बताओ, मजदूर आज आए कोनी। अच्छा, थमने ही कही थी के? फेर एक बात बताओ बाबू, इतने तो हाथ पां थारे भी चाल रहे हैं और उनने गैल लगा लेते, ये भाठे तो थम भी गेर सको थे। बेटा प्रिया, मैं तो गेरूं था इन्हें ठा ठा के नै। कुलदीप आ गया, नू बोला, क्यों दुखी हो रहा है? और बेटा, वो मजदूर इब ताईं आए कोनी, तेरे आली बात सै, मन्ने ठा के गेरने पड़ेंगे, मन्ने इसा लागे। इब तो मैं गेर दूंगी बाबू, पर या कोई बात कोनी होई। सारा दिन एकली घर का काम करती, मैं भी दुखी हूँ, फिर मैं भी छोड़ दूँ काम। तू तंग ना पाओ बेटा, मैं गेर लूंगा, चार तासली तो सै ही है। रहण दे बाबू, इब मैं काम करण आ गई तो तू गेरण लाग गया ना, आड़े ना बैठा था, गेर दे पहले। अरे बेटा, एक बार झाड़ू मार के नी इकट्ठे कर दे। ठीक सै बाबू, बैठ जा ना, किते बाहर जा तो चला जा, मन्ने कर लेण दे। ना, मैं भीतर नै जा सूं। रोटी बना दी रे? बनाऊंगी बे, पहले यो काम तो सलट जा। ए बेटा, मन्ने भूख लाग गया, तन्ने बेरा सवेरे सवेरे भूख लाग गया मन्ने तो। ले बाबू, मैं तो रोटी बना दूंगी, टाल सही, पर इब किमे कह ना तो थम ए सुलटियो। ठीक सै, मैं कर लूँ इतना थोड़ा थोड़ा। ए बहू भी जो है ना, के करे, एकली लागी रहे सारा दिन। और बड़ा ढूंढे, कोई संभालने है कोनी। ये कुलदीप तड़के लिकड़ गया है। लो जी, पानी। थोड़ा निवात कर ल्यावां ना, जाटक मत है बीच में। इब इतनी ठंड ना रह रही, गए गर्म पानी पीण के दिन। मैं नू कहूँ थी, माँ का फोन आया था मेरे धोरै। फिर रोज आओ, कौन सी नई बात है? काम खातर आया था। हाँ, तो बता के काम था? वो 20 एक हजार रुपया की कह थी माँ। बस, और किमे? हंसो ना, ये वो जरूरत है उनने। अरे तो जरूरत तो रहे उनने, वो टिंगर हो रहा होगा, पर कमांदा क्यां तै कोनी। फिर कमा लेगा। कमा लेगा। एक बार पढ़ाई तो पूरी हो जाण दो। लागेगा जज पढ़ के ना। तो पढ़ लिख के ही तो कितना बढ़िया कंपनी में लागेगा। तो अब नुआ लाग जाएगा। 15-20 दिन पहले दिए 30,000 रुपये। फिर वे तो माँ की दवाई चालू उनमें लाग गए, किमे कॉलेज की फीस भर दी, और फिर घर के भी कितने खर्चे हो जाए हैं। तैं भी देख, किमे आड़े का भी खर्चा, उड़े का भी खर्चा। इब नू है किमे, इब क्या जरूरत पड़ गई तो उनने? मैंने कही थी दीपक तै या बात, तो फिर वो नू बोल्या, बस बेबे, एक पेपर और रह रहा, वो हो जाए, फिर मैं किते न किते काम देख लूंगा, थोड़े दिन की बात सै। थमने भी बेरा है, माँ की पिलसण आवे 2-2.5 हजार रुपये, उनमें के काम ताते हों थे। वो मोटरसाइकिल लेण की कह था, वो कॉलेज में जा, बाहर भीतर काम हो जा। माँ बस में कौन सा जा मोटरसाइकिल है, मोटरसाइकिल ना कितना हाथ पांव तोड़वा लिया पड़ के ना। मानू हूँ, कॉलेज में तो चल्या जा बस में, पर फिर भी बाहर भीतर के कामां में साधन की जरूरत तो पड़े है। कल रात ने माँ के पेट में दर्द उठ गया, अड़ोस पड़ोस में किसे ने साधन ना दिया। साधन लेण के काम करे सो, किसे तै राम राम ना, श्याम श्याम ना बोल ना ढंग तै, कौन दे साधन? व्यवहार बना के रखना पड़े है। ठीक सै। ठीक सै। बात तो नू करे, वो कोई चोर सै के? व्यवहार बना के रखना पड़े है। और थारे उल्टे दुआ दूंगी, कह दूंगी माँ ती। ये भर दे झोली, 2-3 लाख रुपये जा लिए ब्याह जब तक दे दी तो मन्ने उल्टी। फिर थारा कोई फर्ज ना बनता के? मैं भी तो ब्याही आई हूँ, जबकि थारे बाबू ने अपना बाबू समझू हूँ, सेवा पानी करूँ सारी उनकी, फिर मेरी माँ थारी किम्मे कोन लागती? बस, ये भी इमोशनल अटैचमेंट शुरू हो गया। ये नया रंग भर दिया, मेरी माँ किम्मे कोन लागे। ठीक हूँ तो। ठीक है, दे दूंगा, उसका नंबर पूछ लिए किस पे गेरने हैं। ठीक सै, कह दूंगी, आपके फोन पर फोन कर लेगा। अर धमकाइयो ना, कदे सुनाण लाग जाओ, ज्ञान देण लाग जाओ। हाँ, गोली मारूंगा मैं तो सीधी। तो भी। धमकाइयो ना। बातां बातां में माणस ना मार द्यो थम। रोटी बन गई? बन गई, इब्बे ल्या दूं? ना, सांझ ने ल्या दिए। अरे तो इब्बे खाणी जब बूझूं हूँ, इब्बे ल्या दूं। लुगाइयां की बुद्धि कड़े रह, भगवान जाणे। घुटना में बताओ लोग, मन्ने घुटना में ना लागदी इनकी। हेलो। हेलो। राम राम गुरु जी। राम राम। के ढंग सै? ठीक हो भाई, आप बताओ। बढ़िया एकदम। सुना। बस, वो मेरी बेबे ने कही होगी आप तै कुछ पैसा की। और के कहती तेरी बेबे, काम उसके तो। तै कमाओ कोनी के, नू काट दिया जिंदगी। कमाना तो जी सारी उम्र है, यो एक दो पेपर और रह रहा है, जो दे के ना फिर लाग जाएंगे किते। लाग लिया यार भगत, देश कमाण लाग रहा था, बिना क्या में बढ़िया रहे, भगवान जाने। कहण तो लाग रहा जी, पर कमाना तो सारी उम्र है। एक पेपर दे के ना फिर नौकरी ही नौकरी है, फिर तो हम भी नू कहा करोगे, फिर कड़ा रहा दिक्कत ही कोनी। लग गया नौकरी, पेपर दे दे। पढ़ण में भी नीत ना लागती मंत्री सी। ना, ना, दीदी, मैं तो लाइब्रेरी में ही बैठा हूँ। ठीक सै, के करना बता, किसके के करने हुआ? इसे नंबर पर कर दो, गूगल पे में कर दो, फोन पे में, जो भी निकाल लेंगे ना मैं। गूगल पे? हाँ, क्या की कही थी गूगल पे में? 20,000 रुपये की। 20 से कही थी, मैंने उसको वही 30 से करवा दिए। 30? हाँ जी। तेरी बेबे तो 20 की कही थी भाई। वो नू बात है जी कि 22,000 रुपये की मैंने मोटरसाइकिल की बात कर रखी, उन्होंने बताई होगी बाइक लूँ मैं। हाँ, हाँ, बताई थी। हाँ, कि मैं 8-7 मिनट और पड़े रहेंगे, काम आ जाएंगे। चल कोई ना, मैं गेर दूंगा। ठीक है। ठीक है? हाँ। 10 एक मिनट में करूँ। ठीक है जी। तो दीपक आड़े किस तरह टंगा बैठा है? कॉलेज में कोन जाना क्या आज? अरे कॉलेज में के करना है, मैं बाइक लेने जाऊंगा आज। तै के करना आगी माँ? नीचे उतर पहला तो। भाई, यो क्यों जाओगा कॉलेज में? थारे जैसे दोस्त जो मिल रहे हैं इसने। तो इनकी के कमी है माँ, इनने क्या सुनाने लाग जा, कितने भी देख लिया अगर कित खड़ी सै, गली में बेइज्जती करना आ लगी। ठीक सै बेटा, जा। ना, क्या तै बैठा है तू? तेरे तै कै बार कह राखी है, पढ़े भी कोनी अर किमे काम भी कोन देखे, के मतलब है यो? इब ये ट्रेली आले तने घर नै बुलाना देखे हैं, हमारी ट्रेली पे बैठा है। अच्छा लागे नू तू गली में बैठा, आवारागर्दी करने लाग रहा। तो उलाहना लेके आया हूँ के माँ की, किसी बात? आ जाएगा वो भी, कसर कोनी छोड़ राखी तने क्या है मैं। तू ना ठंडी हो जा, एक गुड न्यूज़ बताऊँ एक। के है? कुलदीप जी तै बात करी थी मैंने। अच्छा। 30,000 रुपये गिरेंगे अकाउंट में। वो तो बटे, वो तो गेर देगा। और छोरी भी इतनी करण लाग रही मदद तेरी। एक बात बता, जब उसका बाप ने बेरा पाट गया तो? तो बेरा पाट गया तो क्या करेगा वो? उसका इतना बेकार काम है, गांव में बेइज्जती करके चला जाएगा। आ, चला जा वो बुड्ढा, उसने 4 दिन का बेरा नहीं उसका, 5 दिन का, पाछे सब की में प्रिया कर उसका है तो है कुलदीप जी का है। हाँ, तो इसका मतलब तन्ने काम कोनी करना, तन्ने अपनी ये चलानी है, ना पढ़ना, ना किमे काम देखना, बस गलियां में हांडे जा। राजी कोनी के माँ तै? कोनी राजी मैं नू। नू कौन सोचे ने, घर का खर्चा लेने लाग रहा है, हैं? आगे तै आगे और खर्चे ने बता दे तू उसने। वा कत्ते ही बब्बा भरेगी अपना, अपना आप भी सोच लिया कर तू। क्यों गरम हो रही है माँ? बताने लग रहा, खुशखबरी सै, 30,000 रुपया आगे, दो सूट दवा के लाऊंगा बढ़िया से सामने। मन्ने सूट कोनी चाहिए, ठीक? 30,000 में काम कोन चाले पूरी जिंदगी में। चा चू कम पिया कर दादी, सेहत है बुढ़ापा में। बेटा, ये है पीऊँ सूं। ना यार, कम कर दे, दिन में सवेरे उठते लाग जाते हैं। अर कड़ै रहता दी, दिखती कोनी तू मन्नै। मैं भाई बाहर चली जा सूं, साथियां में शब्द करूं, उड़ै बैठ गया सूं जाके, उनका सुन लियो सूं। वो तो ठीक सै, घर में भी टिक जाएगा। दादी, मैं बूझे जाऊँ, दादी कड़ै, दादी कड़ै, बूझे जाऊँ, पड़ोसियां जा रही है। मैं पड़ोसियां का तो कोनी था बेटा, सत्संग वालियां घर बैठ गया सूं। सेवा करे कि नहीं बहू तेरी? ना, सेवा कर दे सै। दादी धोरै बैठ जा यार, कुआं सिंगरण में ध्यान रहे। काम लाग रही थी भीतर। दादी। हाँ। मेरे सूट ल्या दिए उनका रामकला और कतै। ठीक सै बेटी, ल्या दूंगी। के बात दादी, इतनी भी भूंडी कोनी कि मेरे कान देख के भी बात ना करती। देख ले दादी, एक बार देख ले। ना बेटी। देख ले। आ प्यारी लागै सै। अर ल्या दूंगी सूट मैं। मेरा टेम ना लाग्या, मैं सत्संग कर रही थी ना, उस जगह बैठ गई। दादी, हाँ। थोड़ा बहुत घर का काम कर लिया कर, हो रहे है सत्संग, उरै ले लिया कर राम का नाम। किधर है सत्संगा में? हाँ बेटी, दो घड़ी राम के नाम लिए आऊं सूं। राम के नाम की मैं कहूँ दादी, पर वे तो घर नै भी लिए जा सकै हैं, पर काम तै बचती जा सत्संग में तो। ए बेटी, घणा ए करया काम मन्नै तो। इसा के करया दादी? ए भरोटे भी ल्यावन दी, डांगर भी राख दी, और चाकी भी फेर दी। इब के काम सै? फिर? नहा ल्यो, धो ल्यो सो। दादी, हाँ। उस टाइम साफ सफाई कोई ना रख्या करता। इब तू देखती कोनी मन्नै झाड़ू पोछा में कितना टाइम लाग जा सै। ए बेटी, थम झाड़ू पोछा करो, हम हाथ तै लिप्या करती। उतना काम इब करना पड़ जाने, सांझ पहले बैग ठा के टप जाए। इब भी इतना ही काम सै, समझ गए? करके देखो एक दिन घर का काम। इतना कित सै, हम तो धोंदी 3 दिन में कपड़े, थम धो रोज, और रोज मारो प्रेस। और दादी, नू बता, एक एक आदमी कौन बाहर था एक बार? 15-15 आदमी हुंदे। फिर दादी, सब मिलजुल के काम करया करते। इस घर में मेरे अलावा कोई काम कोनी करता। थम एक एक रह के खुश हो। हाँ, बताई, बोल, सही। दादी, तेरे कन तो इन्ने आली बात सै बस, तेरे तै बतलाण का कोई फायदा कोनी। तो मैं दादी तो इसी रहेगी, इसा ए होगा। फिर दादी, जब तेरा झाड़ू कोनी करती। नू बता, जब तेरा इतना काम करोड़ा है तो छोटा मोटा इब भी करवा दिया कर। इब के तेरे हाथ पा काम करने बंद कर गए? डांगर थम राख दी कोन्या, घी तो मैं काढ़ दूं और घी तार दूं। तन्नै शर्म आ गई दादी तै बात करने आला, दादी भी काम करे। ठीक सै दादी, तू आ चाय पी के मेरे सूट ल्या दिए, वे पड़े हैं उसकै। अच्छा, सूट ल्या दूंगी, उसने समाई दो सै अक नहीं, कभी मेरी पेंशन मत कट। देख लो, यो ज्ञान तो सै, ये दे आओगे, दे आइयो उसके रुपये। दे दिए रुपये काढ़ के अलमारी में। हाँ, मैं नहीं दूंगी समाई के पैसे। हाँ। क्यों दादी? ना। तेरे घर की बहू होंगी, पैरू ओढ़ूंगी तो तेरी ये लोग बड़ाई करेंगे। मैं बेटी नै दूंगी। ल्यो, मुंह पै कह है सीधी, हाँ। कोई तो लुकमा दे। ठीक सै दादी, किसे तै कोन डरती तू। हाँ, ना डरूं कोन्या, इब मेरे थोड़े थोड़े चालण सैं। ए दादी, तू जाके सूट ल्या दिए, रुपया आप दे देंगे ये। हाँ, सूट ल्या दूंगी, वो टेलरनी देगी तो, पहले हम पैसा मांगेगी ना तो मैं ना जा। गैल्यां चले जियो दादी के। ठीक सै, तू दे दिए ना काढ़ के अलमारी में तै, गैल्यां चले। मेरे पे कोनी रुपये। अरे अलमारी में धरे, उसमें दे दिए। हाथ में तो तेरा ही मावा सै परस। कोन्या बरता है दादी, उन अलग अलग होगी, मेरे पे अलग काढ़ेगी, सारे तिगने करे है। दादी, अपने पोता ती यो ज्ञान भी दिया कर कि बहू थोड़े मोटे रुपये लको के रखे ना, तो वे थारे काम आओगे आगे। अरे वो तो खाते में थोड़े बहुत रहे सैं म्हारे तो। ना, और तो सारे मेरे धोरे ही रहे हैं। बेट, पोता देण लाग रहा। घर खर्चे के दे है दादी, और के इसने मेरे ती खर्चा चाहिए। हम जब नून मिर्च के पीस के वह घेरिया करती, थमने चाहिए मैगी छोले भटूरे। पानी पतासे, मत भूलेगी। अर तू ना खाती दादी? ना, मन्नै कदे कदे मैगी दे सै। फिर खावे तो सै। वो पड़ गया सै नीचे, वो तलिया होया काला पीला। दे, बतेरे माथे मारी रोटी रोटी बना दे। दादी, तू चाय पी के सूट ल्या दिए मेरे। वो तो नहीं सेवा करती। अरे, नहीं बोलना, कहा बतेरे माथे मार लिए, या बच्ची कड़ी सै। इस तै कहूँ दादी, माथा मार तेरे गैल्यां, काम कर, सेवा कर दादी की। अरे क्या बढ़ गई उरा? क्या हो गया? थोड़ी जबान कम कोन चालो दादी आगे। फिर क्या हो गया, दो घड़ी बत्ते मार लियो तो। और दादी इतनी बोलै वा कोन दिखती थमने। अरे तू उम्र तो देख दादी की, तू बावली हो रही नुए। फिर म्हारे कोई लठ कोन बाजे, नुए हंस बतलावां हम तो। ये हंस बतलाना हो गया। फिर क्या हो गया तो? आगे तो बोलण की टाल कर दूंगी, या बात सै तो। अरे बोल ले, बोलना कौन आता है? फिर नू जिद्दा बिद्दी करया करेगी। जिद्दा बिद्दी क्यों होती? दादी ने बुरा ना लग गया ना, तो थमने इतना बुरा क्यों लग रहा है? तुमने बेरा ना बुरा ना लग गया, पाछे कहेगी, मने एकला ना। अब इनसे काबू ना किम बोलण का। तो जब कह तो दिया, आगे तो बोलण की टाल कर दूंगी। यार भाई, उल्टी बात लेके पड़ना, बोलना ना कौन नाटा है? ठीक सै, 2 मिनट हंस के बोल ली ना भाई, सुहान कोनी होई थारे तो। आसन बोलण में कोई कोन नाटदा, ठीक है, लेकिन थोड़ी शर्म लिहाज भी हो बड़े छोटे की। कारण कायदे बिना तन को सुन लेगा ना, बहाना के थूकेगा। अब बहू देख चटर चटर बोल रहा है। बाहर मेरी कोई बड़ाई भी करे है के? आगे इनका या बहू एकली सारे दिन काम लागी रहे है, बहुत समझदार है। ये बात तो कदे कोन कहते थम मना के। एक मेरे ख्याल में गाम में इसी बहू है जो काम करे है और तो सब सोवे है। एकली तो मैं एक क्या करूँ हूँ ना, सब मिलजुल के करया करा घर परिवार में काम। मतलब घर के आदमी ये सब झाड़ू पोछा रोटी ये सारे मिलके करेंगे? जरूरी कोनी होंदा झाड़ू पोछे करना, और भी घणे काम हो हैं जिन आदमी कर सके हैं और करे भी हैं औरां के घरां में। ठीक सही, ये जबान कितनी लड़वा ले। ठीक। हाँ, थारे तै काम की कह दी, तो इब जबान लड़ाणी आ गई। तू कमा ले, मैं कर दूंगा घरां काम है। बेरा पाट जा तन्नै किस तरह कमाया जा रुपया। कमाल हो गया, बाहर इसा के करो हो, जाके एसी में बैठ जाओ हो, अपणा कंप्यूटर आगे लागे रहो और फेर आके घर में बैठ जाओ हो। तू जाके बैठ जा फिर। आके बैठ जाना। बैठ जा। छोड़ दो, फिर ल्याओ, मैं कर लूंगी। कर ले, फिर ही नजर बोल। कुलदीप। हाँ बाबू। जाओ ऑफिस में। जाऊँ हूँ, ल्यो, ये रुपये कहो थे ना? हाँ। किल्ला में कै रुपये कम पड़ा है? 5 लाख रुपये कम पड़े। हाँ, भाई। तो 6, 6.5 लाख रुपये हैं ये। अच्छा। और किमे स्टैंप पर लगेंगे, 10-12 लाख रुपये खाते में पड़े हैं, उसे में गिरवा लियो। भाई, नगद तो देने कोनी, वो के आरटी, आरटी। आरटीजीएस हो जाएगा। हाँ, वो मन्नै करवाणा हो भाई, न्यू बता। खाते में गिरवा लिए खाली। अच्छा। हाँ, बाकी वो मैं आप करवा दूंगा, चेक दे दूंगा उन्हें। ठीक सै फिर। ठीक सै? हाँ। तो मैं लेट हो जाऊँ फिर ड्यूटी पर। एक बार तू न्यू करिए ना, टाइम काढ के आ जाइए कोर्ट कानी भाई। हाँ, तो मैं आ जाऊंगा, ये खाते में गिरा लो रुपये, बाद में चेक लेके आ जाऊंगा, ऑनलाइन करवा देंगे। हाँ, ठीक सै बेटा फिर। ठीक है? ठीक सै। ठीक। रोटी खा लो, बन रही है। अच्छा। बाबू। हाँ प्रिया। ये किसे रुपये? बेटा, ये कुलदीप दे गया 6.5 लाख रुपये, वो किला लिया है ना, उसमें कम पड़े थे। अच्छा। हाँ, तो मेरे खाते में गिरवाने हैं बेटा ये। एक बार धर दे बेटा भीतर ने। ना बाबू, थाम ए धर द्यो, इतने इतने रुपये कोनी मेरे बस की बात, धर द्यो थाम ए। ठीक सै बेटा, मैं नहा लूंगा और इतने रोटी घाल दिए, ठीक सै ना? इब घालूं। हाँ, मन्नै जाणा कोर्ट में। ठीक सै बाबू। हाँ। अच्छा, 2-4 हजार हो तो मेरे ते ल्या के दे दे है, अर इब 6-6 लाख रुपये हैं तो अपणे बाबू ती पकड़ावै है। यो छोरा भी नू नहीं ले, सानी सुन्नी तो गेर दूं ना, कोई काम का हाथ नहीं लगाणा इसने, मैं ही लागी रहूं। हाँ बोल। इन्ना तो धर दिया था सारे। सारे काम मैं ही करूँ हूँ, तू के करे सै? मन्ने एक काम कही थी, वो करया? के काम कही थी, मैं तो भूल गई। नू कही थी, प्रिया तै बात कर ले, 40 एक हजार रुपये दे देगी तो वो मोटरसाइकिल ले आवां घरां। तू पागल हो रहा है के? वो बटेऊ छोह में कोनी आवैगा, हर बार तू उससे तो पीसे मांगता रहे है। तो किस ती कहवां माँ, उसका ब्योंत सै, अर वो कह्या करै, कुआं में तै एक बाल्टी पाणी काढ लेगी तो के कुआं खाली हो जाएगा? वा बात तो ठीक सै बेटा, तन्नै नू बेरा है, 20,000 रुपये दिए उसने, जब बटेऊ कितनी सुणावै था उसने, हैं? तो माँ, इस डर में वा 1.5 लाख रुपया मोटरसाइकिल मिस्त्री कै तो पड़ी रहण कोन दी जा। तो बेटा, 10-20 हजार की तो हो जा, हैं? इतने इतने रुपया की थोड़ी ओल सोल होगी। तो घणे कड़े हैं, 40 हैं। अर तू नू कहवै था 20,000 में। ये मोटरसाइकिल की डाउन पेमेंट दी थी 20,000, मन्नै नू थोड़ी कही थी मोटरसाइकिल 20,000 रुपया की सै। ठीक सै, बाइक हाथ तै जावै, इसतै बढ़िया प्रिया तै ही बात कर ल्यूं मैं। ले दे फोन, तू के पीछा छोड़ दे मेरा नू। स्पीकर पे है। हेलो। हेलो। प्रिया। हाँ माँ। बेटी ठीक सै? हाँ माँ, ठीक सूं, तू बता। एक किसे ठीक होवां थी, इसने तो मेरे सिर में दर्द कर राख्या है। के हो गया माँ? ए, वा बाइक पड़ी सै, ठीक है, नू कह है कि 40,000 रुपये लागेंगे। मोटरसाइकिल का 40,000 रुपये? और? अच्छा। अरे माँ। हाँ, तो बेटी वा नू किस तरह छोड़ देवां, इतने रुपया लाग रहा है उसके ऊपर, तो नू कर ना, जुगाड़ कर दे इतने एक रुपया का। थारे धोरै कितने रुपये हैं माँ? किम्मे भी कोन्या, तन्नै बेरा कोनी, घर का खर्च चालना मुश्किल हो रहा है। तो माँ, मैं इतने रुपये कित तै मांगू, नू बता, वे गैलड़ी पर 20,000 मोटरसाइकिल खातर मांगे, जद वो इतना सुणावै था, बूझै ना बस। अर इब तो कती भी नहीं देगा, फिर नाट जाएगा, खामखा मन्नै और दुख होगा। तो बेटी फिर बाइक नुए जाण देवां, नू बता। माँ, मैं नू कोन कहती, इब ये किला लेण की कह है, तो आज उनने 6.5 लाख रुपये बाबू ती ल्या के दिए हैं। 6.5 लाख? और वे भी बाहर ते ही ल्याए हैं। तो नू उन्ने में तै काढ के दे दे ना। अच्छा, देख, इतने रुपया में तू जाए, इतने काढ लेगी थोड़े से, तो के बेरा पाटेगा? माँ, बेरा क्यों ना पटे? 1000-2000 की बात थोड़ी है, 40,000 रुपया का बेरा कोन पटेगा? ए, कोनी बेरा पाटे, ठीक, अपना ठा कै ने उन्हें नु के नु दे दिए तू। अर कह, अबे सुन, नु बेरा भी पाट जाए, नु कह दिए, मन्ने के बेरा जी, मन्ने तो इतने धरे थे। कह दिए कि कोई काढ ले गया होगा, कोई आई होगी लुगाई घर में। ठीक सै तो माँ, मैं देखूँ हूँ। इन्हां नु कह दे, अक देख ले तू, मैं इब्बे भेजूँ, इसने ले जाएगा। हाँ, तो ठीक सै, तू ओल सोल कर लिए, अर इब्बे भेज दूँ के छोरा ने? ना, ना माँ, बूढ़ा ने रुपये धरे हैं, मैं देखूँ पहले तो किधर रखे हैं, अर वो बैंक में जागा रुपये गिरवाण ने, मैं गैल तै काढ ल्यूँगी, फिर भेज दिए इसने, कोई ना रहेगा घर ने। अच्छा, ठीक सै, तो फोन कर दिए तू इसके धोरे। ठीक, ठीक। हाँ, ठीक सै बेटी। ले। मन्ने बेरा था, बेबे मान जाएगी। अरे या तो माननी पड़ी है, तो तू भी मान जाया कर बेटा। बूढ़ा आया तो उरे था, पर रुपये किधर के गए, नू ना बेरा ही था। किधर गया? इधर है। नू करूँ, 1-1.5 लाख कट्ठे काढ ल्यूँ। नू तो होएगा रुपये गायब हो गए, फिर थोड़े और सही, कम तै कम 1.5-2 महीने टोकै तो ना गए। जल्दी कर लूँ थोड़ा सा, कोर्ट का टाइम हो गया है। प्रिया ए! बेटा, ये थाली ले जा और वो बेड की दराज में रुपये धरे बेटा, वो लेके दे। बाबू, थाम ए लियाओ, मन्ने के बेरा कित धरे हैं, मन्ने थोड़ी धरे हैं। ले आते ना बेटा, 2 मिनट लग गए। बाबू, मैं बेरा ना कित ढूंढूंगी, थाम ए लियाओ जाके। चल, मैं ले आऊँ। कोर्ट में बाट देखता हो। हेलो। हाँ बेबे। के करै दीपक? किम्मे ना, बैठ्या मैं अर माँ आड़ै बस। अच्छा, मैं नू कहूँ थी, वो बूढ़ा तो गया है बैंक में वे रुपये गिराण नै, और उड़ै गिणाएगा तो उसनै बेरा पड़ जाएगा रुपये कम है। मन्ने तो भाई 1.5 लाख रुपये काढ लिए उसमें तै। डेढ़ काढ लिए? और पर मेरी बात सुन ल्यो, 2-3 महीना मन्ने टोकण की भी जरूरत नहीं है रुपया खातर। 3 महीने नहीं बेबे, 2 महीने तो कोनी टोकां। अरे ठीक सै, तू नू कर, फटाक से आ जा, इब घर नै कोई कोनी, अर ये रुपये ले जा। ठीक है, इब आ बेबे। हाँ। माँ। हाँ। बेबे ने बुलाया हूँ, पीसे लेण खातर मैं जाऊँ हूँ। अच्छा रे। हाँ। ठीक सै, फिर नुक्के के नू पीसे मिस्त्री ने दे आइए तू। तो इतने पीसे थोड़ी, 1.5 लाख दिए हैं। 1.5 लाख? हाँ। हाँ रे, घणे ही सही है तो। तो नू भी कही है बेबे ने। के? अक 2-2.5 महीने टोकियो ना इब। ठीक सै, मैं तो 5 महीने भी ना टोकूंगी, फिर तू अपने खर्चा पे पाबंदी लगा ले, समझ गया? अरे खर्चे के लत्ते और ले आऊंगा, यानी ठीक ले आऊं के? क्यों ले आवे? वे थोड़े पड़े सैं। ये बात ना बढ़ाओ माँ, ये घर में एकली है, उसका ससुरा गया बैंक में और मैं निकलूँ हूँ। ठीक सै, जल्दी आइए रे। बता, 1.5 लाख, या छोरी भी बहुत ही सोचे हमारी। बेरा ना कितनी बार लगावैगा, अर कही थी उसकै घर में कोई कोनी, तावला ही आ जाइए। तावला आ जा। अर मुंह का डाटा नहीं मार के आस का, भीतर न हो ले। किसी ने देखा तो कोनी ना तू गली मोहल्ले में? ना, किसी ने कोनी देखा। ले, तावला पकड़। और फुर हो ले जल्दी तै। संभाल के ले जाए, फिर नू के नू माती दे दिए जाके। ठीक है। रस्ते में ही। ठीक है, ठीक है। जल्दी जा। चोखा। घाम आ गया था, जद घाली सै उरै। बाबू तो बैंक में जा रहा है, वे रुपये गिराण ने, रोटी खा के चला गया, पर कई बार हो गया आया ना। बैठ गया। प्रिया! कुलदीप। क्या हो गया बाबू? और क्या हो गया बेटा? तू नू कह 6.5 लाख रुपये हैं, वो तो 5 लाख रुपये हैं। 5 लाख रुपये? हाँ। मैं गिण के ल्याऊँ बाबू, पागल हो रहा है तू? तो बैंक वाला ने चार पे गणे हैं मशीन में, मेरी तो बेइज्जती और करवा दी तने। कितने रुपये लाए थे तुम? 6.5 लाख रुपये। गिण के लाए थे? गिण के लाने की क्या जरूरत है? को आज तो व्यवहार चाल लगे होता है, 10 साल हो गए, 1 रुपये की रोल कोनी हुई है। तो बेटा वो दो बार गिणे हैं बैंक वाला ने, के तो तेरे भूल लागी है, के देणिया भूल लागी सै। अरे बाबू, चाहे कितना यारा प्यारा हो, रुपया मांगे तो नीत डिगा ही दे हैं सब। 6 लाख रुपये थोड़े कोनी होते। अरे कम से कम हाथ में तो काढ दे एक बार, के देर लागे थी भाई तने? राह में तो ना गेर दिए किते बाबू, एक आधी गड्डी। अच्छी बात करे है, नु का नु पैकेट था वो, और ले गया था दाऊं सर में तो। और घर में भी कोई कोनी आया कि कोई आया हो गया तो बताइयो बाबू। कोई कोनी आया भाई, जब पड़े ने तो सारे पड़े जेब में थे। तो मेरे तो फोन मार दे, उड़े तो गिरवा दियो उसका, जब 1.5 लाख रुपये बड़ा के बताओ है। मेरे तो एकदम सदमा लग गया ना भाई, तो बताओ, 6.5 लाख था। तो उससे बात कर लूंगा एक बार मैं। भाई, हाँ। कम सै रुपये। बात कर ले आगे, करिए ही फटाफट। अगर उसने पूरे दिए होंगे तो नू रुपये कित गए बाबू? बेटा, के बताऊं फिर मैं, मैंने तो गराज में धर दिए थे उड़े, और उड़े तो मैं लेके आऊं, प्रिया ने तो हाथ भी ना लाया। मैं कितना हाथ लाऊं थी बाबू, मेरे तै के दिए थे? मैं देऊं था या नू बोली बाबू अंदर तू ही रख दे, मन्ने ना बेरा धर के भूल जाऊंगी ते। चल कोई नहीं, इस बात का क्यों पंचायत बना रखी है, उन तो बूझ लेंगे कि मैं कहूँ अभी बाकी इतने रुपये रोल ना आया रे बाबू, 1.5-1.5 लाख रुपये। ठीक है, तो एक आधा नौ की कम ज्यादा हो जा, 1.5-1.5 लाख रुपये रोल आया रे। चल एक बार चाल फिर तू, रजिस्ट्री वाला काम तो करवाना है। चल, चल। हाँ। रोटी आके खाऊंगा फिर। शुक्र है मेरे पर शक ना गया और बाबू ने सारी बात अपने आप संभाल ली। ना, इस घेर में आके बैठ जा, घर नै तेरे भरोसे ही छोड़ के गई थी मैं। तो तै भी आ ली माँ, घर नै फेर छोड़ आई ना एकला ए। तो अब घेर में काम नहीं करूंगी, तेरे काका घर कै गई थी मैं। के बोले? के बोले थे, उननै तो जवाब ही इसा दिया। नू कहे, बाकी काम सारे ठीक सै, ढूंढ नै देख के मना करें छोरी आले। इब बता, ढूंढ किस तरह बनेगा यो? और जै यो नहीं बने तो तेरा ब्याह नहीं होगा। तो महल बनवावां उस खातर, कड़े तै बनवा दें एक रात रात में कोठी। महल की बात कोनी, छोरी आले अपनी छोरी नै देवे है ना, तो नुए ना देते, सब किमे देखे हैं। घर तो ढंग का होना चाहिए। किसे राजा कै ब्याह दे फेर नू कह। रहण दे, तन्नै तो ये बात आवे है, तेरे ऊपर बात आ गई ना, तो बोलेगा तू नू। तो प्रिया थोड़ा फोन करने दिखा, वाए कर सके है यो काम भी। किसका फोन आ गया? जब भी कहूँ थी मैं। या भी बिरान कित बड़ रही है। काम भी ना करण देते। हेलो। हेलो। प्रिया बेटी, ठीक सै? हाँ माँ, ठीक सूं, तू बता। ए, ठीक सां, मैं नू कहूँ थी, मखा इसका दीपक का रिश्ता करा थे, वे छोरी आले तो नाट गए। क्यों माँ, क्यों नाट गए? ए, घर नै देख के मना करे हैं, तन्नै बेरा है, बारिश आ गई है, जब बिजली कड़क गई ना, तो ये छात पड़े जागी। तन्नै देख्या कोनी ढूंढ किसा हो रहा है। माँ, इस तै कह नौकरी धंधा करे, कितना कमावे, ढूंढ तो आपे लुक जाएगा। बेटी, यो तो करेगा जब करेगा, तू ए ना कहो थी, इब्बे बालक सै माँ, खेलन खान के दिन है। तो माँ, के खेलन खान के दिन रह जांगे इब्बे, बालक ना रह रही भी हो। तो बेटी, जिम्मेदारी पड़ेगी ना जब बे करेगा यो। मैं नू सोचूं हूँ ब्याह कर दूंगी तो। इन्हां नू कदे सलाह कोनी मांगी तेरी, किमे पीसा की जरूरत सै देओ तो। कम बोल। ब्याह होया बाद बेटा फर्क पड़े जागा, के बेरा जब कमान लाग जाइयो, हैं? तो ये मेरे धोरै फोन किस तरह करया इस बात खातर? मैं के मदद कर सकूं, नू बता। बेटी, तन्नै जब इतनी साथ दी है म्हारी, थोड़ी सी और साथ दे, तेरे भाई का घर बनवा दे, घर बस जाएगा इसका। माँ, घर बातां में बन जाए के, नू बता मेरे ती, इसी बात करे तो इतने रुपये कित तै ल्याऊंगी मैं? ए, मन्नै बेरा है, बटेऊ कोनी नाटै, उसका स्वभाव का अच्छा बेरा मन्नै। माँ, हैं? जितना तन्नै बेरा ना, उसतै घणा मन्नै बेरा होगा। वो देगा जरूर थमनै महल बनाण नै रुपये। तो तू के चाहवै है, तेरे भाई का ब्याह ना होवै के? मैं नू ही मर जा? माँ, मैं चाहूँ हूँ, पर मैं मकान का नाम लेके रुपये ना ले सकती, और ना वो दे। तो मकान का क्यों जिक्रा करे तू? नू कह दे कि मेरी माँ के गुर्दे खराब हो गए और इलाज करवावेगी। तो तन्नै बेरा है, बटेऊ के नाटेगा? कती कोनी नाटै। माँ, किसी बात करे है तू, और बड्डी बात का बेरा नहीं पटेगा उन्नै। ईब तो इतने कितने दिए हैं नोट, बेरा पाट्या उन्नै, कोनी बेरा पाट्या नै? माँ, तू देख ले, मेरे घर कानी भी देख ले। बेटी, मैं तेरे घर कानी देखूंगी, बस एक बार यो काम और करवा दे, सारी जिंदगी तेरे गुण गाऊंगी मैं। ठीक सै माँ, मैं बात करके देखूं, मन्नै तो कती बीच बिचाळै फंसा द्यो थम। बेटी, तू ए तो सहारा है एक, और कौन है म्हारै, हैं? ठीक सै माँ। ठीक सै बेटी, जरूर याद करके यो काम करिए। हाँ, कर दूंगी, पर इस प्लानिंग की इसतै भी बता दिए, कदे यो मुंह खोल दे। ठीक है, कह दूंगी इसनै मैं। ठीक। ठीक सै बेटा। ले, सुन ली होंगी सारी बात इब। तू चंट तो बहुत सै माँ, गुर्दे आली बात कुकर याद आई तेरे एकदम नू? अरे, बीमारी खातर ना कोई कोनी नाटै। चल ठीक है, तो घर नै चाल ही, चाल आई। चल। प्रिया। सुन गई। नू छुट्टी आले दिन का देवर खेत में चला जाया कर। सारा दिन टकने बढ़ाओ है, कुआं इनने, कुआं इनने। साले बैठ गए बाबू, एक आधी छुट्टी हो दिन खेत में, बाकी दिन ऑफिस में। आदमी मशीन थोड़ी। हाँ, बता। अरे, वो नया किल्ला लिया था भाई, उसमें बुआ दे किमे? तो मैं बोऊंगा बाबू, ट्रैक्टर दे दे, पीसे बो दे, बता। ए, साले पड़ा है। मैं नू कहूँ थी, हाँ। वो रुपया वाली बनी बात है। हाँ, रुपये तो चौक में धरे थे उड़ै, ठा के लेने थे बस। अरे, तो किल्ले के दिए रुपये, क्या शर्म बाज रही तेरी? अरे, क्या ही बात करे, क्या ही रुपये? बाबू, माँ की अचानक तबीयत खराब हो गई थी कल। डॉक्टर के गए थे, उड़ै टेस्ट करवाए तो बेरा पट्या कि गुर्दे खराब है माँ के और उनका ऑपरेशन होगा। तो माँ नू बोली, "बेटी, मैं ढूंढ बेच दूंगी।" फिर इब नू बताओ, एक का छोरा है, काल नै मकान बेच देगी तो उसका भी रिश्ता होना मुश्किल हो जाएगा। जब कही थी मन्नै तो इनतै कि कितै तै कर दियो पैसे, फिर वो कमाओगा तो धीरे धीरे दे देंगे। भाई कुलदीप, सै तो चिंता वाली बात भाई, गुर्दे खराब हो रहे हैं तो भाई मदद करनी पड़ेगी। यार, रुपये कह रहा तो बुझ ले अगली तै। अरे कहेगी किन दियो भाई, आदमी तो अच्छे रुपये हैं। कै रुपये कह, बोल तो ले पर। बाबू, चाहे कितने की कहो, इब जै इननै 5 किल्ले खरीदने हो ना, तो आज के आज रुपये आ जा। अरे जो बात सै तो बता दे, कै रुपये चाहिए बताइए बाबू नै इलाज खातर। बाबू, थमनै के बेरा कोनी। कितने? 15-20 लाख रुपये तो लागेंगे। अपने गुर्दे बेचने पड़ेंगे जब इसकी माँ घलेंगे। अरे कोई सी बात कोनी, चिंता ना करे, अपनी परली जमीन है ना, ये बाली, उसमें दे देंगे। वो नंबरदार कह भी था भाई। बस। अरे चौधरण नै यार कमाल करे, फिर मदद करनी है उसकी, और कौन सै भाई? वो दीपक के कमावै बेचारा। ठीक सै तो दे दे बाबू, मैं तो क्या पूछा। ना, देण की बात कोनी बेटा। बाबू। अरे बीमारी में रिश्तेदार काम आया करे। जमीन बेचण की जरूरत कोनी, किते तै ब्याज में ठा ल्याओ चाहे, वो तो दे देंगे, दीपक कमावैगा जद। अरे हाँ, इब तो दीपक नै कमा कोनी, इब कमा लिया दीपक। क्यों? थम भी उस कमान थे जद कमाण लाग गए थे के? और? अरे बेटा सुन मेरी बात, बाबू तेरी भी माँ सै, टेंशन ना ले, मैं जाऊंगा सरपंच धोरै। ठीक सै बाबू, कह दी मन्नै तो दे दे, देणी हो दे। हाँ, मैं जाके भाई सरपंच से बात करूंगा कि मैं वो मदद करेगा और नंबरदार नै किला दे दे ना फराम। उड़ै इतनी दूर जाया भी ना जा किसे पा, उसमें झाड़ बहुत खड़े हैं। बाबू, देख लियो, जाजे बण जा तो रुपये, नू है मैं दे आऊंगी, तावळा तै तावळा इलाज हो जा। वो तो अपने मेरा बेटा, बीमारी बहुत बड़ी है, और तू चिंता ना करे, दोपहर तक मैं इंतजाम करके आऊंगा। ठीक है बेटा, चिंता ना करे तू, मैं जाऊंगा, मैं किते न किते तसल्ली करूंगा, इन्हें तो चिंता है कोनी। सारी चिंता तन्ने है बाबू, ये इतने साल हो गए ना घर। हाँ बाबू, ठीक कहो थम, इनने क्यों चिंता रहेगी, के इनकी माँ थोड़ी है? ना, मन्ने क्यों चिंता रहेगी? इब ती दियार ता नोट ले जा, ले जा, अपने घर में पूजा कर दियो, करतार दे। उल्टे दुआ दूंगी, एक एक रुपये का हिसाब राख लियो थारा। पाछे दुआ देगी उल्टे, दुआ देगी उल्टे, बात बात उल्टी करनी आवे। पानी भी अलग ना उतरने दे। रोटी ला। के बात है? तू आड़े हांडे है? तो? गया कोनी प्रिया गेली? प्रिया ने छोड़या, बस में बिठाया। किसी बात करे बेटा, बीमार लुगाई हो रही, वा एकली के करेगी बेचारी? तो मैं क्या करूँ, डॉक्टर कने पैसे दे दिए। भाई तेरी गलत बात है, देख, पीसे तै काम कोनी चाले, आदमी भी चाहे करे भाई। आदमी चाह रहा तो चल फिर, तू भी चल बाबू, मैं एकला के जाऊंगा, मिले ये तू भी। घर में कोई आदमी चाहिए भाई, समझा कर तू। वे तेरे घर में के बिजली पड़ा है, जब तू समझाना तेरी मिले ये। हर बीमारी में जा जा करे, खुद है का था, ये खुद है, दूसरी बात करे तू। तेरा ज्यादा काम था बेटा, मेरा के काम बूढ़ा आदमी का? काम सै बाबू, अगर मन्ने जाना फिर तू भी चल के तो, मैं ना जाऊँ कोनी। चल, चल लांगे फिर, आ जा। कुर्ते बदला के? ठीक सै, के कुर्ते ना आ, के ब्याह में थोड़ी जाना भाई, बीमार हो रही बेचारी। और? चल, चल लांगे, चल। देख लो, एक फोन पर फोन ठाऊं थारे, और अड्डे पे खड़ी होगी, इतने फोन करे मैंने, इसने भेज नहीं देर तू लेने। छोरे, तेरा काम खातर आया है या छोरी? ठीक है, तू ध्यान नहीं रख सकता? तो मैं के करूँ माँ, मेरा फोन मेरे पे कोन था। तो क्यों? किस पे था भाई? ए, वो विकास ले रहा था। विकास ले रहा था। इन पट्ठ्यां जचा के घूमे जा। नौकरी धंधे की बात करी किते? ना बेबे। इब तू ये देख ले। मैं के देख लूँ माँ, तू कह्या कर इसतै, कहती है कोन तू? मैं तो समझा समझा के पागल होगी, इसके समझ में कोनी आवे फिर। तो किसके बड़ जाऊं, कर राखे हैं, किते कागज तो दे राखे हैं। भाई, नू कागज दिए पार ना पड़े, समझ गया? नू तो बेरा ना तू कित कित कागज लगा देगा। ये लड़न आई है के प्रिया मेरे गेल तै, तो समझा ले ना माँ। कहवेगी, तेरे काम ही इसे हैं, तू सुनाई करे है किसे की? अरे भाई, तन्ने ना बेरा, उड़े तो रुपये लेने खातर मन्ने कितनी झूठ बोलनी पड़े है। समझाइए माँ इसने के नुए रुपये लिए जा हैं। ए, इसके कोनी समझ में आवे, इसके सिर पर पड़ेगी ना जब बेरा पाटेगा इसने। सारी समझ में आवे मेरे। आए प्रिया, जद पिछली बार 1.5 लाख दिए तन्ने, इतनी भी बात ना चाली करा। अरे घणा ही बखेड़ा होया था, वो तो बूढ़ा ने बात डाट ली, समझा? कि उसने रुपये सीधे ल्याके उससे के हाथ में धरे थे और फिर मैंने तो गैल तै काढ़ के दिए थे, तो इतना बेरा ना पट्या। कर ले शर्म इब तो, तेरी मारी मरी जाया छोरी भी, और कितना झूठ बुलवावेगा इसते। अरे भाई, ये 15 लाख रुपये है ना, डूबण आले ना सोच लिए, ये उल्टे देने हैं कमा के। और माँ ने इतनी बड्डी झूठ बुलवा दी। माँ, बेरा पटेगा इस बात का, देखिए तू। यो कोई छोटा मोटा ऑपरेशन कोनी जो 1-2 घंटे में हो जाएगा और फारिग हो जाएगा। ये तो के करूं, इसकी मारी करूं हूं मैं भी। तो वे क्या है, बैठे समाते भी ने किसी बात करे जा है। और उल्टे क्या देने भाई प्रिया? क्यों भाई, उल्टे क्यों ना देने? के झूठ पे झूठे बोले जांगी माँ? राम राम जी। वाह, बहुत बढ़िया। बाबू, थाम अचानक उरे किस तरह? माँ। देख लिया बेटा, 100 दिन चोर के, एक दिन शाह का। देखणा क्यों था, मैं तो नाटूं था तेरे तै बाबू, मन्नै तो बेरा ए था। मैं इतने दिन हो गए, इतने साल हो गए रुपये देंदे देंदे, मैं भी ध्यान सुधर जा। तो इसा के हो गया? अच्छा। के हो गया? सारी सुन ली। के हो गया? वो पहले 1.5 लाख रुपये थोड़ी बहुत। तन्ने काढे 1.5 लाख रुपये भी, अर ये 15 लाख रुपये भी झूठ बोल के ना ऑपरेशन का नाम के। जी, प्रिया की तो के गलती है, गलती तो म्हारी ए है। थमने बेरा है, कमाणिया और तो कोई सै कोनी। तो झूठ बोलने की जरूरत है जी? 15-15 लाख रुपए झूठ बोल लगे, आदमी आली बीमारी हो जाए, फिर कौन देगा? बाबू, वे दीपक के रिश्ते आले आए थे और वे घर ने देख के उल्टे चले गए। तो माँ नू बोली, जब मकान नहीं बने ना, तो छोरा का रिश्ता ना होगा। बस उसे बात खातर। फिर झूठ बोलने की के बात थी? म्हारे आगे साफ ही बता देंदे। हाँ, हाँ, मुंह देते हैं, मकान खातर नाटां थे के हम? एक आधा किल्ला और बेच देंदे, के दिक्कत थी? चौधरी साहब, बेरा कोन था कि आप नू मदद कर दोगे। मैं तो बोला ही ना, तो ठीक सै। तो झूठ बोलने लग जाएगी माँ। अगर म्हारला ढूंढ बेच के, सारे किल्ले बेच के, सब आड़े गेर द्यां रुपये। अरे तू इतना बड़ा झींग हो रहा, तेरे हाथ पैर दे रखे भगवान ने, कमा खा नहीं सकता? ये छोरी कमाई कितने खाएगा तू? इसकी के कमाई होती? उन्हें कमा कमा मिला ना तो पैसा काटने हरकत मांगने हैं उन्हें। डूब के मर जा, किते जगह हो तो। चल रे, आजा बेटा। बाबू। ल्या दे रुपये, ल्या दे रुपये, कुआं पड़े रुपये, जन काढ काढ के कट्टे दे जा बाबू। इब होगी शांति तेरै? या तो उम्मीद ना थी। सब ने सौंप रखे और कौन तेरे नणद ने सासू ने, हैं? सौंप दे फिर। तो ढोवेगी जब इतनी छूट दिया पाछे कि मैं 20 ते 50 हजार की जरूरत थी, मैं दिया था। मैं एक बात बता, आदत तो तन्ने डाली है, बाप के सर पे तो न्यू आवा। तो मैं नाट भी गया था। नहीं, नहीं, रिश्तेदार बेईमान होता, 15 लाख रुपये। मन्ने के बेरा झूठ बोल रहे थे। झूठ बोलना थे। ले, ये के करना है यार? 10-20 लाख रुपये चाहिए और ले ले, ठीक है, और अपना घर रह। बेटा, नू ना बोलो, मेरी बेटी का घर उजड़ा है। अच्छा, म्हारला उजड़न ला रहा, मैं उसका किमे कोनी के? आज 2 लाख दे दे माँ, आज 50,000 दे दे, आज 15 लाख गुर्दे का लेंगे, के के झूठ बोले हैं, शर्म कोनी आओगे? गलती म्हारी ए है, या भी म्हारे बारे में सोचे थी, यो है ना निकम्मा। नहीं, ये थारा बारे में सोचा रहा है, आड़े के बारे में कौन सोचा यार? ये मगरमच्छ के आंसू रहने दे। बाबू, मेरी गलती होगी, आगे तो कोई गलती ना करूं। माँ के बहकावे में आके मन्ने इतनी बड्डी झूठ बोल दी। हाँ बेटा। गलती होगी ना, तो चल दे। के करण लाग रहे हो? ना बेटा। हो गई, कित जाऊंगी मैं? ना। ना, आगे तो हम 1 रुपया भी कोनी मांगां, हमने माफ कर दो, मेरी छोरी ने भी। गारंटी है? 10 दिन पाछे फेर वही काम है। अरे इतनी बड़ी झूठ बोली, शर्म कोनी आई के? ना बेटा, कुलदीप जी। या भी मजबूर थी। बेटा। मजबूर थी या? कुलदीप। और बावली बात ना करया कर। भाई के मोह में गलत काम हो गया, कोई बात नहीं। के बात? अपना घर कोन दिखा के भाई का मोह? वो तो इसने सोचनी थी बेटा। और बेटा सुन ले मेरी बात, आज के बाद है ना, तेरी माँ और तेरे भाई म्हारे घर में दिखने नहीं चाहिए बेटा, सीधी बात। या के बात हुई, तन्ने नया रंग भर दिया बाबू। के करा तो बेटा? क्यों ना दिखने चाहिए, रिश्तेदारी खत्म कर दे आगे। रिश्तेदारी खत्म तो ये करने लाग रही थी। तो फिर दिक्कत के, बस आगे तू अपना ध्यान रखी, हिसाब से रहिए। झूठ बोल के रुपये देने की जरूरत ना है, जरूरत है तो वो बताओ सच्ची बात। निकम्मा, तेरी वजह तो है आज ये सारे काम। इसकी वजह तो नहीं, तेरी वजह तो है। पहले चले जा पूछेगी ना, रुपये दे तो दाब पड़ा ना काम करा रही हो। उपले उपले मिल गए इसने तो। हाँ, बरते गया, क्यों करा काम बता, इसकी गलती बताओ है। माँ, बस इब आगे तो मेरे धोरे फोन ना कर दिए, राजी खुशी की पूछा तो तेरी मर्जी है, ना पीसा खातर फोन ना कर दिए। ठीक सै बेटा। इन्हें लुआ दे किते कोई फैक्ट्री में, जानकार हो तो, किमे धंधा कर लिया तो रोटी खा लेगा। कर लिया धंधा करा तो काम की कमी है के? नित्य कोनी। इब तो बोल पड़, समझ में कोनी आई के इब्बे भी, हैं? माँ, मैं इब के बोलूँ, बस मैं इब कमाना शुरू करूँगा। और जितनी गलती मन्ने करी है ना, सारी सुधारूँगा माँ। ठीक सै बेटा, उम्मीद या ए रखां तेरे ते। और बैठ चौधरण, और चाय बना ले बेटा, जा। ना जी, जावां घर ने, ताला लाग रहा है, माफ करियो। आजा बेटा। के कह के ना भी के हो जाएगा, कहा तभी। ठीक सै।